नमस्कार, जोहार, शुभ बिहान है ने। तो हमिन जे है पढ़े थिए खोरठा झारखंड सचिवालय खातिर, और आज जे हमिन के एक नया किताब जे हमिन के पढ़े के है ने। तो वो नया किताब के जे कहानी हमिन के तीन को पढ़े के है, वो हमिन से आज से है शुरू करे वाला ही है ने। तो ये कहानी के नाम, किताब के नाम का लागे, किताबा के नाम लागे सौंध माटी है ने। और सौंध माटी जे है एकर में जे है का है, गद्य और पद्य दोनों भाग एकर में है। मतलब कि गद्य के भी रचना करल गया है एकर में और पद्य के भी। गद्य के रूप में जो है एकर में 10 गो कहानी जो है दियल गया है। और ये 10 गो कहानी में जो हम इनके सिर्फ मात्र कै गो कहानी पढ़े के है, 3 गो कहानी पढ़े के है। और 3 गो कहानी में जो है का है, उबार है ने, फिर ओद दीदा, और फिर का है हुब। ये 3 गो कहानी जो है हम इनके पढ़े के है 10 गो कहानी में से। और अगर बात करिए इस सौंध माटी के किताबा के, तो एकर लेखक लिखवैया के लगती प्रोफेसर विनोद कुमार। कौन? प्रोफेसर विनोद कुमार जे प्राध्यापक हेल्थी, टीचर हेल्थी, कहाँ के? रांची कॉलेज रांची के। यह ही पढ़वो हेल्थी है ने। कौन? प्रोफेसर विनोद कुमार है ने। तो इस तरह से अगर हम बात करिए ई प्रोफेसर विनोद कुमार जे थी एकर जीवन काल के बारे में या फिर एकर परिचय के बारे में अगर हम देखिए तो का देखे हम इनके मिले कि एकर जे जन्म भेल हलन, जन्म कब भेल हलन? 18 नवंबर 1961 के। और एकर बापे के नाम या फिर पिताजी के एकर नाम रहन का रहन मथुरा प्रसाद है ने। और माता जी के नाम का रहन, माता जी के नाम सुगवंती देवी, बहुत जगह सुगंती देवी भी मिला है लिखल। फिर ई जे शिक्षा लेले हलथी कहाँ तक एकर मतलब पढ़ल लिखल हलथी से MA में जो है MA कर ले हलथी खोरठा भाषा से और हिंदी दू MA के डिग्री जो ले ले थी, 2 ठो के ले ले थी है ने। और ई UGC net पास भी हलथी और फिर PhD भी अपन कंप्लीट कर ले हलथी। से खातिर जो है एकर नाम जो है डॉक्टर विनोद कुमार जो है लिखल जा है, डॉक्टर प्रोफेसर भी लिखल मिलता और ऊपर में एकर पहले डॉक्टर भी लिखल जाए ना, डॉक्टर विनोद कुमार। तो ई तरह से एकर देखलिए ना। और एकर बात करिए कि कहाँ के निवासी हलथी, कहाँ के रहवैया हलथी है ने, एकर घर दुआर कहाँ हलन। तो एकर घर जो है हलन कहाँ, ग्राम दारूडी, कहाँ दारूडी, दारू हजारीबाग जो है झारखंड के एगो जिला, हुए जो है दारू प्रखंड है एगो है ने, हुए जो है दारूडी नाम के एक गांव है, हुए जो है एकर जन्म भेल हलन, एकर घर दुआर हुए हैं है ने। तो ये तरी जो है लेखक के परिचय हम इन देखलिए। और एकर बात करिए कि का चीज के रचना कर लेल थी है ने, तो ये कहाँ कहाँ अपन योगदान दिले थी। तो खोरठा गद्य पद्य संग्रह जो है ओकर जो है सहयोगी संस्थापक हलथी। फिर खोरठा लोक कथा जो है ओकर सलाहकार भी बनल हलथी। फिर पत्रिका जो है एकर बहुत सारा जो है छपल है ने, कहाँ कहाँ आदिवासी पत्रिका में तितकी डहर इस तरह से पत्र पत्रिका बहुत सारा एकर छपल है। पुस्तक जो है एकर और दूसर का है रुसल पुटूस है ने, जे कविता संग्रह लागे, कविता एकर में है। एक टोकी फूल जो है ये छपल है कहाँ, तितकी पत्रिका में। और एकर से ज्यादा अगर बात करिए तो आकाशवाणी मतलब कि रेडियो जो है, रेडियो रांची है ने, रेडियो के जो प्रसारण रांची से हुआ है और दूरदर्शन जो रांची से प्रसारण हुआ है ओकर में जो एकर बहुत सारा रचना के प्रसारित करल गेल है ने। तो ई बात हम देख लिए ककर बारे में, प्रोफेसर विनोद कुमार के बारे में, डॉक्टर विनोद कुमार के बारे में। अगर बात करिए हम इन के जे हम इनके सौंध माटी पढ़े है, सौंध माटी, तो एकर जो है किताबा के प्रकाशक के हलथी या फिर कहाँ से एकर प्रकाशित भेल है किताबा, जनजातीय भाषा अकादमी झारखंड से। बहुत जगह जो है मिला है बिहार भी लिखल, काहे कि जखन ई छापले थी तखन जो है हम इनके झारखंड बिहारे में शामिल हले, से खातिर जो है बिहार भी मिला है ने। और बात करिए किताबा के फर्स्ट संस्करण के, तो फर्स्ट संस्करण कब भेल है 1990 ईस्वी में। और दूसरा जो है संस्करण भेल है सेकेंड वाला वो भेल है 2007 में। बहुत सारा किताब में जो है 2017 भी हम लिखल देखले हिये, लेकिन जो है 2017 ना 2007 हमरा सही लागे है। ऑप्शन जैसा नहीं तो वैसा देख लिया है ने, क्वेश्चन में दोनों तो साथे नहीं रहते, हमरा ज्यादा लगा है 2007 है ने सही। और अगर बात करिए तो हम पहले कह ले कि जो है 10 गो कहानी एक किताबा में, ओकर में हम इनके 3 गो पढ़े है, उबार, ओद दीदा और हुब। तो आज जो है हमें शुरू करबै कहानी संख्या 1। कौन सा कहानी संख्या 1 जो है उबार, ओकरे बारे में जो है आज हम देखबै सुनबै पढ़बै। और अगर बात करिए तो इनके कि उबार, उबार के मतलब का होवे, उबार के अगर अर्थ के बात करिए तो एकर मतलब का होवे, तारना है ने, या फिर कल्याण करना। तारना या फिर कल्याण करना के मतलब का भेलै, जैसे कि हम इनके गांव घर दने बहुत सारा ऐसा युवक मिलत ही युवती मिलत ही जे का करत ही समाज खातिर या फिर अपन घर परिवार खातिर जो है कोनो अच्छा काम करत ही, कन्हू नौकरी पकड़ लेत ही, जॉब पकड़ लेत ही, है ने, तरह तरह के नवा नवा काम खोजत ही। तो ओखिन के का हुआ है कि समाज के तो स्थिति सुधरबे करे ओखिन के देखा देखी, और ओखिन के परिवारों के स्थिति जो है सुधर जा है। से खातिर बहुत कोई कहत है कि वो जो फलनवा है अपन घर के का कर दिले, तार दिले, तार दिले मतलब कि अपन घर के कल्याण कर दिले, है ने। हमनियो तो का कर अभी हम इनके माए बाप अपन जो है दिन पूरा मजदूरी करके पूरा खेती बाड़ी करके एक काचा संग्रह के हम इनके दे रहा थी पढ़े खातिर ले, का करे ले कि हमर बेटवा हमर बेटिया पढ़ता है ने, और कोनो रकम के काम सीखता है या फिर कोनो कहूँ जो है नौकरी चाकरी पकड़ता है, ओकर बाद हम इनके जो है स्थिति है घर के वो सुधरते है। यह सोच के हम जो है बाहर में जाए जाए के पढ़ रहा है ने, और सीख रहा है और नवा नवा ज्ञान के अर्जन कर रहा है। लेकिन ई कम्मा कब सफल होते है ने, मतलब कि हमिन जे अपन घर परिवार के कखन तारे पारबै, जखन हमिन कोनो नौकरी ले लेबै है ने, कोनो जगह हमिन स्थापित हो जेबै है ने, बढ़िया जगह, तबे जो है हमनो जो है का करबै अपन घर के अपन परिवार के तार देबै, मतलब कि कल्याण कर देबै। और यह सोच लेके जो है हमिन के पढ़े के तबे ई सीरियल जो है सीरियल एकर में हमिन के का करना है, अपन तार कर देना है परिवार के, अपन परिवार के का कर देना है, तारना है या फिर अपन जीवन के तार देना है, कल्याण करना है। ये बहुत दिन के बाद तो ये झारखंड सरकार निकाला है वैकेंसी है ने, और एकर जे इतना केस फौदारी चलत रहा है सेकर कोई गारंटी नहीं भैया। तो एक मौका अभी तोहिन पास होन कि एकरा जो है बढ़िया से तैयारी कर ला और इस सीरियल के जो है ऊपरे ऊपरे उड़ाए दहक, मतलब कि एकर अपन हाथ में कर लहक है ने। तो चला अगर एकर से ज्यादा तो तोहिन खुद समझदार है, तोहिन समझ जा कि का करे है कि ना है। तो कहानी संख्या जो 1 है ओकर में दियल गल है उबार। कहानी शीर्षक का लागे, कहानी शीर्षक उबार। तो उबार के मतलब तोहिन के समझा दिलियो का हुआ है। तो अगर बात करिए एकर में मुख्य पात्र है ने, रोल रहे कहानी में पात्र रहा थी ककर बारे में बतवल गल है। तो एकर में जो है वह मुख्य पात्र के है झबरू है, एगो किसान है ने, मजदूरी करा है, किसानी करा है काम, और ओकर बेटा है बिहारी है ने। तो यह बिहारी का करा है, पढ़ लिख करके इंस्पेक्टर बन करके अपन परिवार के अपन घर के कल्याण करा है, अब मतलब कि तार the है, ओकरे कहल गल है हिया उबार, मतलब अपन घर के जो है उबार the है ने। कौन, ई बिहारी। और बिहारी पढ़ावे लिखावे में जो है झबरू के नाना प्रकार के नाना रकम के समस्या से गुजरा पड़ा है, तरह तरह के परीक्षा दिए पड़ा है अपन जिंदगी से, तकरों में जो है हार ना माना है और अपन बेटा के का करा है, पढ़ाइए के छोड़ा है, नौकरी दियाइए के छोड़ा है, मतलब ऐसा ओकरा खातिर जो है अपन पूरा खून पसीना एक कर दे है। तो यह टा हम पढ़बे ई उबार में कि का तरी का घटना हुआ है सेटा के अभी डिटेल से जानबे। चला तो वीडियो में अंतिम समय तक तो ही जरूर बनल रहिया है ने, काहे कि बिना अंतिम समय तक रहले ई कहानी के जो है ना समझे पारबा, ना बुझे पारबा और ना पढ़े पारबा है ने। तो तोहिन से उम्मीद हो कि तोहिन जो है अंतिम समय तक जरूर एकर में बनल रहबा और जो है कहानिया के मजा लेते जीबा साथे साथे हमर जोरे। और फिर ऐसा से पढ़बे कहानिया के कि एको जरका जो है का होता है कन्हू से अगर क्वेश्चन पूछ दे है ने एकर से रिलेटेड, तो हम इनके कोई भी क्वेश्चन छूटे के नहीं चाहिए। बहुत कोई कहा थी कि MCQ question भी लाइए सर है ने। तो MCQ कखन हम इनसे बनते, जखन हम इन पूरा पढ़ले रहबे, बिन पढ़ले का बनबे पारबा MCQ नहीं। और एक बार अगर पूरा हम इन डिटेल से पढ़ लिए तो my के लाल कोई नखे कहो ऐसा MCQ नखे जकरा हम इन नहीं बनबे पारबे, सीधा बात है ने। तो चला ये कहानी के बिना देरी के किए हुए जो है शुरू कर रही है और देखा ही है कि हमें जो है ये कहानी में कहा सीखे के मिला है। तो आदमी लस्तंगा आदमी से हवे है, लस्तंगा मतलब कि का हुआ है, संबंध है ने। तो आदमी के संबंध जो है आदमी से हवा है, आदमी उदार हवे तब देवता है ने, और नीच हवे तब शैतान है। मतलब कि अगर उदार मतलब कि हम ककरो खातिर जो है कुछ कह रहे, हम कर दिलिए, अपन उदार जो है दिखा रही है ने, अपन जो है सीधा जिंदगी जे कह सकल या फिर ककरो मदद कर रही है। उदार के मतलब का है कि अपन जो है उदार पूर्ण व्यवहार दिखाना है ने। तो अगर हम ककरो साथे जो उदार के भावना बेसे बेसे हवे थी, ओकर जो रे जे कहे थे से हम सुने थिए और जे करे कहे थे से हम कहे थिए, तो एकर से का है कि हम ओकर खातिर देवता बन गेलियो। और वह अगर कुछ कहे थो तोरा और तो वो बात के नहीं माने थी तो ओकर खातिर तो का बन गेली, दुश्मन है ने, असुर दानव सब तरह के उ शैतान है ने। तो यह बात यहाँ कहल गेल है। मकिन का शहर का गांव आज ईर्षा दोष काल्हा कुविचार तनी बेसी ले बढ़ गेलक है ने। इंसानी जिंदगी दैब रहा है, सब कुछ सब जगह जो है भ्रष्टाचार जो है बढ़ रहा है, ईर्षा देश जो है बढ़ रहा है, ईर्षा दोष कलह कुविचार सब जगह बढ़ रहा है और इंसानियत जो है आदमी के धीरे धीरे मिट रहा है, से यहाँ कहले थी विनोद कुमार जी। एकर में पाछे जे कारण है तक, मुदा आज जब साइंस है ने बढ़लक, बुद्ध और ज्ञान अगुआलक, तकर ताताताही में गाँवक रहवैयाक दशा में कोनो सुपट सुधार नहीं भेलक। कतनो साइंस डेवलप कर गेल है ने, कतनो बुद्धि ज्ञान बढ़ गेल है आदमी के, लेकिन अभियो तक जो है गांव में रहे वालिन के जो है स्थिति वह तरी है, ओकर में सुधार नखा भेल है ने। गाँवक आगू अगुआयक में देश अगुआ तक मगुर का लिखे कहल गल है कि गाँवे के अगुआवे के चक्कर में जो देश अगुआ जीतक, लेकिन का लिखे झबरू जैसन टूटपुंजिया किसान के डाढ़स तोड़ के कहा है कि झबरू जैसन जो है किसान जो है एकर ढाढ़स जो है, जो एकर हिम्मत है ओकरा तोड़ के आगे बढ़े पारते का हम इनके देश आगे है। आरो ना तो गरीब पढ़वैया छुआ के डहर काट के, जो गरीब बिहारी जैसन छुआ थी ओखिन के पढ़े के जो डहर है, डहर के का अगर हटा दिया जाए तरीका तौर जे भी है कर है ने सुविधा सब हटा दिया जाए तो हम इनके देश आगे बढ़े पारते नहीं बढ़े पारते, से हिया विनोद कुमार जी हम इनके कहते थी। फिर आगे कहा कहते कि गोटे गांव में झबरू एक टूटपुंजिया किसान रहे। टूटपुंजिया मतलब कि छोटा मोटा कार है किसान रहा है झबरू, नाय कोनो बेस नियर हार कोदार डांगर गौरू और नाय कोनो पीठ पार है ना। ई जो है झबरू ना बेस तरी से हार फार जोतो हले ना एकर बढ़िया डांगर गरू हल थी है ना, कोई तरी जो है बढ़िया खेती बाड़ी ना करे पा रहा है। असगरे है झबरू मगुर करेजा सूप भर के है, मतलब कि ई झबरू का है एकले है अकेले है ने, लेकिन जो है असगर के मतलब का हल है असगर है ने, असगर है ने, असगर मतलब का अकेले है, लेकिन जो एकर कलेजा है ने बहुत बड़ा है, सूप नियर है मतलब कि सूप जानबे घर है बहुत बड़ा है। गाँव किसान प्राकृतिक पहलवान है खत है ने, एकर में कहल गया है कि जे गांव के किसान रहती से का लागथी हम इनके प्रकृति के किसान पहलवान लागथी। केकर काबूत सॉरी ककर कुबैत जे ओखनी के पछाड़ता है ने, ककरो ताकत न है गांव के किसान के हरावे के। झबरू भिनसारे उठ के हार कोदार लेके टाण बारी जा है, हुए बिहारिक माए कलवा पानी पैठाए दे हथी है ने। तो कलवा पानी जानबे घर बिहान के जो हम ब्रेकफास्ट कहिए ना इंग्लिश में ओकरे कहती कलवा पानी, इटा बहुत बार हम पढ़ भी ले ले। उगला से डूबला तक दुयो बेगैत बारी झाड़ी में ओझराल रहे है ने, मतलब बिहान जो हवा है से साइंस तक जो है दोनों बारिये में खटते रहा थी। घाम चुआए रहल हत मतलब कि पसीना बोहा रहल हत, मुदा किले लेकिन काहे ले इतना मेहनत कर रहा थी बिहारी के पढ़वे खातिर। ककरा पढ़ावे खातिर बिहारी है ने, ई बिहारी जो है ओखिन के बेटा ओकरा पढ़वे खातिर इतना एखिन जो है मेहनत कर रहा थी और इंसान बनावे खातिर। जखन बिहारीक आजी जियो हल थी है ने तखने आशीष देले हलिक कि झबरू बेटा बिहारी एक दिन पुलिस इंस्पेक्टर बनतक जरूर बनतक। तो ये झबरू के जे है ने बिहारी के जे दादी हले और झबरू के माय है ने, ई जखन जिंदा हले ने तखने जे है बिहारी के का आशीर्वाद दिले हले कि झबरू के बेटा बिहारी जे है एक दिन का बनते इंस्पेक्टर बनते। इंस्पेक्टर मतलब कि इंस्पेक्टर है ने, इंस्पेक्टर। निस्पीटर ऐसा लिखल रहा है किताब में, निस्पीटर खोरठा में, है ना, इंस्पेक्टर एकरा कहती निस्पीटर, याद रखिए। ओकर बाद हिया कहल गेल है कि झबरुक परिवार खाटे रहे। खाटे मतलब, खाट मतलब का रहा है, छोट, है ना, खाट, खाट के मतलब छोट, है ना, छोटा परिवार। तो झबरुक परिवार जो रहे का रहे, छोट परिवार रहे, है ना। एक बिहारी और दुयो बेटी, है ने, नहीं एक से पहले बतवल गया है कि मोटा 5 गो बेगैत, है ने। झबरुक परिवार में जो है कै गो रहल थी, 5 गो बेगैत, मतलब 5 गो आदमी रहल थी। और के रहल थी एकर घर में, है ने, दुयो परानी, मतलब कि झबरू के माय बाप, है ने, और झबरू तो है सॉरी बिहारी के माय और बाप, और फिर के एकर दूगो बेटी भी, है ने, बिहारी के दूगो बहन कहक, है ने, या फिर एकर बाप लेके चले थी तो बहन कह दहक, है ने, दूगो बहन भी जे एकर साथे रहल थी और एक बिहारी। तो इस तरह से 5 गो, है ने, बिहारी भी लिखिए दहक हियाँ। तो इस तरह से 5 गो जो है जमा रहल थी, एकर छोट परिवार रहे, है ने। और दुयो बेटी पर्वतिया और सुमिया, है ने। तो एकर जो है दू बेटी जो हल थी झबरू के, इला तनी ओजर गोजर है जा रहा, मिटाइए दहिए। तो झबरू के जो है दू बेटी हल थी, है ने, झबरू के बेटी, तो बेटी कै हल थी एकर, दू हल थी। के हल थी, एक के नाम हल पर्वतिया, है ना। यह सब तो हम इनके खोठवा में पढ़े है, पूछ देते कि झबरू के कै बेटी हथे और कै गो का नाम हलन, तो पर्वतिया और सुमतिया, नहीं सुमिया, है ना, का सुमिया जो है दूगो बेटी हल थी और एक बेटा के बिहारी, है ने। गाँव के पुरुष पहटे छोटगरे घर, है ने, पूर्व बैठे जो है एकर जो है घर कने हले, झबरू के पूर्व दिशा में हले, है ने, कहाँ पूर्व दिशा में घर हले और छोट मोट घर हले। घर के ओसरा में जुआठ टांगे के जगह हले। ओसरा मतलब कि जे दुआर है, जे ढाबा कहा थी, वहाँ जो है जुआठ, जुआठ जाना है ने, बैल के नारा थी ने, एक हिने बैल रहा है नारायण और एगो हिने बैल ना रहा है, ऐसे बीच में जो है लकड़ी के रहा है ने, तो एकरे कहा थी जुआठ। एकर में ऐसे हार लागल रहा है, एकरे से जो है का हुआ खेत जोतल जा है। तो ई तरी जो है जुआठ रहा है, सेटा तो हिन देखले हबक। घर के पिछवार में 2 कट्ठाक बारी है ने, और ओकर घर के पीछे का हले 2 काठ के बारी हले। ई सब हेलक झबरूक अपन दुनिया, है ने, यह हले झबरूक दुनिया। आज बिहारी के मैट्रिक पास करले 2 गो बछर है गेल मुदा, है ने, बिहारी के मैट्रिक पास करल कै साल है गेल हले, 2 साल है गेल हले मुदा, लेकिन पैसा के दुखे उ ना तो कॉलेजे नाव लिखवे पारे और ना कोनो नौकरिये खातिर कुदा कुदी करे पारे। पैसा कमी रहे से खातिर जे कॉलेज में भी नाम नहीं लिखेले और नौकरी खातिर जेबे हिने हुने ना कूदे पारले। झबरुक मुड़े एक फिकिर रहे, है ने, ई झबरुक मूड में मतलब कि ओकर माथा में जो है चिंता रहे, फिकिर रहे कि ई सोचा हला कि अबरी अघन के आरू बेच के क्या करबे, बिहारी के नाव कॉलेजे में लिखा देबे। आरू जाना है खाए वाला जमीन के भीतरे बैठा है, एकदम लंबा लंबा इतनी रहा है, इतनी नहीं रहा है आरू, देखे थे कि इतनी गोल गोल रहा है, जमीन के भुइया में जो है एकदम बैठल रहे, एकर लर जो है पूरा गाछ उछ में ऊपर चढ़ के रहा है। तो कहा है कि अबरी अघन महीना में जो है का करबे कि आरू के कोड़ के बेच के एकर नाम जो है कॉलेज में लिखाए देबे, है ने। ऋण महाजन तो लागले हत, है ने, ऋण महाजन उधार पैसा तो चलबे घर है, कुढ़ा माड़ से गुजरो कर लेबे। कुढ़ा माड़ मतलब कि माड़ भात खाए के, है ने, वैसे पसबल भात ना खेबे और कोई तरी गुजारा कर लेबे, मगर जे तिहा करे ही से दैब ना राखे दे है, लेकिन जे भी हम तिहा करेल खोजाइए से हमरा जो है बस में ना हवे दे है, ये हमर जिंदगी। हाँ आप बिहारियों कोनो चेंगा नखे 18 बरिस के हो गया, कहे कि अब बिरासी भी झबरू भी जो है बिहारी भी जो है चेंगा नखे, अब एकर जो है कितना वर्ष हो गया है, 18 वर्ष हो गया है, 18 साल मैट्रिक लिख ले है। एक दिन झबरू बिहारी औरी बैसल देख के हकाय कहलक, बेटा बैसल से काम ना हिंदे हुंदे रिरकले काम ना चले बेटा, है ने, तनिकुन टरो टिसनी कर ले चाह पकौड़ी भैर जुगाड़ हो जितलो। कहा है कि इसने खाली बैठे रहे से कुछ ना तो तनी मनी जो है ट्यूशन उशन भी पढ़ैतले है ने, ट्यूशन भी पढ़ैतली तो चाय पकौड़ी खातिर जो कुछ तो तोर जुगाड़ हो जितलो। तखनी बिहारी मूड तनी हेठ हो गए, इतनी तनी लाजे झुक गए। बिहारी मने सोचे कि रांची भागी जितलक और कोनो बाबू घरे और ना तो कोनो होटले मजूरी करतक है ने, बिहारी इतनी सोचे लागा है। यह सोचे मांझे माए कहलथिन बेटा तो कीले एते महसूस करले हैं है ना, मतलब कि इतना उदास काहे नहीं, इतना सोचले काहे नहीं, सोच मत बेटा, हम अपन हाड़ो बेच के तोर नाव कॉलेज लिखाई देबो है ने, हमरा काहे ना अपन शरीरों के हाड़ बेचे पड़ता है लेकिन जो है तोर हम नाम लिखाइए देबो। अबरी बछर झबरू किस्मत चमचमाए लागलक है ने, ओकर किस्मत जो है बहुत बढ़िया भेला है। आरू ऐसा उपजल कि गोटे परिवार के मन अहुलासे भर गेलक। अहुलासे मतलब खुशी से है ने, अहुलास, अहुलास मतलब खुशी है ने। ओखिन के इतना बेस ई जे आरू जन्मलै भेलै कि ओखिन के पूरा जो है मन खुश हो गेलै। बिहारी तो आरो अहुलासे अघाय गेलक है ने, खुशी से आर बिहारी जो है अघाय गेलै। मुदा गांव में एक के बढ़ोतरी दोसरे के बड़का ईर्षाक कारण है जाहे, तकरो पर गरीब के शोभ दुश्मने हवे हत है ने। एक के अगर कोई प्रगति कर रहा है आगे बढ़ रहा है तो दूसर का ओकर जलनखोर निकलिए जाए, से हियाँ बतबल गेल है ने। कहलो हथी माछी खोजे घाव और बादी खोजे दाव है ने। तो ये सेंटेंस बहुत इंपॉर्टेंट है कि माछी खोजे घाव है ने और बादी खोजे दाव, और बादी खोजे दाव है ने। कहल गेलै हियाँ कि माछी खोजे घाव, माछी देखबे अगर कहाँ बैठल खोजे, जहाँ ओकरा घाव कन्हू मिल जाए तो मैं भन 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 करत रहता। और बादी खोजे दाव मतलब कि हमिन के दुश्मन जो है वो लागल रहता हमिन ऊपर, देखतो कि कौन मौका कैसन है जे एकर पर जो है हम अपन चाल चलिए, से हियाँ कहल गेल है। एक जमाना हेल जखन घरे घरे रामायण वेद पुराण चौपाई गावे हलत, ओकर शिक्षा पर ध्यान दे हलत, मकिन आज कहाँ गांव में ऊ मिलतक। हाँ दो चार गो पॉलिटिक्स करवैया जरूर हती, राजनीति करवैया जरूर मिल जितू है ने, जे सब के कामे रहन गरीब के फंसाए के अपन उल्लू सीधा करे के। अपन उल्लू सीधा करे के मतलब का मुहावरा लागे तो जानले पढ़ले बा कि अपन मतलब निकालना, अपन काम निकालना है ने। झबरुक गाँव ऐसा झकरीन से बाँचल लेखे है ने। तो कहा है कि झबरुक जो गाँव है वो जो है इस सब दशा से बचल लेखा है। एक दिन जखन झबरू तिलका कुम्हार के छुआ छठी में हजामत बनवे हेल तखने है ने गणेश बाबू और महेश बाबू है ने, कौन गणेश और महेश बाबू है ने, एक गांव में जो है हजामत भी जो है बनावे काम करा लेके झबरू है ने, छठी उठी में जाके जो है सबके दाढ़ी उड़ी कमावे काम करा है। तखने जो है ये कौन गणेश और महेश कहा थी है ने, बतिया थी कि अबरिक आरुक उपज झबरू किस्मत बदल दिलक है ने। कहा कि अबरी जे ऐसा आरू जन्मल है ओकर घर में बढ़ल है कि ओकर किस्मत खुल गया है। झबरू अब झबरू ना है मकिन झबरू बाबू बन गेलक है ने, झबरू अब झबरू नहीं रहले, झबरू अब का बन गेलै झबरू बाबू। की झबरू गलती कहा हियो की है ने, ओकरा सुनाए कहती और कहती की झबरू तोरा गलती कोनो गलती कहियो का है ने। गणेश पूछले रहे है ने, गणेशवा जो है पूछा है कि झबरू कोनो गलती कहियो का। गणेश जो है झबरू जो है कहले ना हो गुनादा ई तरे किले कहले, हम तो एक गिरपरता किसान ही are किसाने रहब, हमरा हरा जोते के जोते है रहब है ने। तो गुनादा कहा है ने, गणेश के कहा है गुनादा है ने। तो गनुदा कहा है, सॉरी एकरा प्रेम से का कहा है गनु दा कहा कि का हो गनुदा हमार तो का कहले ही, हम जो किसान हिये थे किसाने रहबे है ने, हमार जो है जे करे हिये से होबे घर तक के छोड़ा, मतलब कि जे हम जे हार जोते ही तो जोते है रहबे के छोड़ के हम हमरा are ठेलै से, है ने। नाय झबरू तोय तो किस्मत वाला है, बिहारी जैसन सुपट बेटा हर हर, है ने पट पट सीधा आर पढ़ो में तेज, है ने। ऐसन छुआ गोटे गांव ने के। तो एकर बेटा के बारे में तारीफ करा थी। दुयो ऐसन बतियैला जैसे झबरू एकदम अनार्य कहा है कि ऐसन बतिया आल थी जैसन कि बिहारी झबरू जो है अपन बेटा के कुछ जानबे न घर है ना, अनार्य ओकर प्रति। कने चल जाए हो। ये चुटकी के नाय समझे पारे गणेश बाबू बाढ़ल पेटे करुआ तेल माखते हैं कहले, है ने। झबरू तोय तो धनखेत बेची बेची बिहारिक मैट्रिक पास करौले, मुदा की पहले कहा है कि तोय जो है धान जकर में तोर उपजा ला उ जमीनवा के खेतवा के बेच बेच के तो झबरू तो पढ़ेली, लेकिन का पहली कुछ पहली नहीं पहली। ई धंधा रहले तोय भीख मंगा हो जिबे। गोइठाम घीव सुखौले की हतो, कहे गोइठा, गोइठा जाना अखने गोबर के कहती, तो ओकर में घी सुखैले का हतो, है ने। आरो आगू ले पढ़ौले घरे खपरा बिक जितो, है ने, खपरा जाना ने छाइन उ बिक जितो। आज काल नरो नौकरी कोनो ठेकान न है जे पढ़ला के बादे टटका नौकरी पकड़ लेतो, है ने। ओकर देखा ओकरा आगे बढ़ावे छोड़ के ओकरा आर नीचे गिरावे में लागल हते कि पढ़ाई लिखाई का करबी, आजकल नौकरी चौकरी जे है नहीं मिला है ने। हमरिन जान रहल ही कि तोर छौड़ा साइंस में बेसी मन ध्यान लगौले हो। कहा है कि तो हम जा रहे तोर छौड़ा जो है बेसी का कर ले हो, साइंस में जो है ध्यान लगैले हो। टुटपुंजिया खातिर साइंस नखे इंजीनियर डॉक्टर का कौड़ी में बना हत, मतलब ऐसी बन जाती बिना पैसा के। लाखों लाख के संपत्ति चाहिए तो काम वाला आर सब बैठवा खाए वाला। कहे तो एकले जो है कमा है और तोर घर में सब जो है बैठ के रहा तू, है ने। यदि बिहारी तनी दूर दू चार पैसा के मदद करे पारतो तब तोर अन्न आने खेताओ, है ने। से ले बिहारी कोनो दौरी दुकान लगाए दही, हमरिन नहीं चाही कि तोय तंगहाल में जो कहे कि ओकरा पढ़ाओ लिखाए ना, दू चार पैसा कमाई तो कोनो दुकान दौरी ओकर लगा दही। झबरुक हजामत बनवल पूरा हो गए। खैटला से उठल, खैटला मतलब खाटी से उठल, करुआ तेल के थापी लेके अपन डहर धारलक। दिन भर काम करैत करैत थाकल फझाल झबरू साँझ बेरा खैटला, है ने, मतलब खाटी लाइन के बोर गाछे छाहुर तरे बिछौलक, है ने। खैटला लाइन के बोर गाछ के छाहुर तर जे लाइन के का करे बिछावा है। हुए ओगारी करे आयल बुधना, है ने, के एगार यहाँ आदमी आ गए है बुधना। कौन? बुधना, है ने। ओगारी करेल मतलब कि पहरेदारी करेल आयल है बुधना। तो कहा कि राम राम सलाम भेलक, मतलब ओकर जरे राम राम करल थी। फिर डाँडे खोसल खैनिक चुनौती निकलाला, एकरे मैदे बुधन से राय सलाह लिए नेती झबरू टोकलै, एहो बुधन बिहारी के नाव कॉलेजे लिखवैले सोचले हलू, हिंदे दूगो बेटियों छुआ हत, बियाह शादी करे में कुछो जोगाड़ो चाही। तखने बुधन कहे हल, तोय यदि बिहारी के नाम कॉलेजे लिखाए देभी तो सोनाले सुगंध हतो, है ने, सोने में सुहागा हतो। से कहा है ने कि आज जे बुनबे से काल काटबे, आज जैसन रोपबे से काल हतो। बिहारी के जोड़ी पाड़ी छुआ दिनेश प्रेम बिरजू कॉलेज जाहत, हुमे असगरे छटाए के बिहारिये रह गेलक। सब ओकर संगी साथी कॉलेज जात है, लेकिन जो है बिहारी एकले जे छटाए के रह गेल है, ओकर नाम नखा लिखल। गंवाती मैया के कृपा हतै तब जरूर लिखाई जीते, है ना। गाँव गंवाट कहत या फिर गाँव देवी कहत है जे गाँव के रक्षा करे है, तो कहे कि गंवाती मैया कृपा हतै तो जरूर नाम लिखाई जीते। झबरू तनी देरी गुम रहल बादे कहलक, हाँ रे बुधन, काल हमर छौड़ा घरे हालत देखी के कपैस कपैस के कांदे हेल, मगुर हम ढाढ़स देलिए। बेटा धौर बांध, आदमी के सदो आपन ऊपर विश्वास करे के चाही। कहले कि हमर स्थिति देख के हमर बेटवा जे है बिहारी कांदा हल कोहे कोहे के, लेकिन ओकरा हम हिम्मत दिलियै कि धर मतलब हिम्मत रख, है ना। आदमी के जे है अपन पर का रखना चाहिए, विश्वास रखना चाहिए। हमरिन के एक अक्षर से भेंट नखे, मुदा जानो ही कि सबले बड़ा धन है संतोख। कहलो गेल है संतोख के डायरे मेवा फरे है ना। तो संतोष के डायरे का फरा है मेवा, है ना। संतोष के डायरे का फरा है मेवा, है ना। संतोष करबे तबे जो है तोरा फल मिलता से कहले है, ई समझैले है अपन बिहारी बेटवा के, है ने। कौन? झबरू। फिर कहे कि बात फेर के कहला, हाँ बुधन भाई, है ने, यह महीना जाके ओकर नाव कॉलेजे लिखाई देबै। यह बतियाते चितियाते जे है रात बढ़े लागलै। दुइयो अपन बियारी खेल का और फाटल लेदरा डिसाय के पटाय गेला, मतलब कि सुइत गेला। पटाय गेला मतलब कि सुइत गेला, है ने। भला पुरवैया सिरहिरी नींद औते देरी नाय, मुदा किसानेक नींद अधकचिए रहे। ध्यान रहे लागल फसिल पर, सुअर तुअरेक डर से कखनो ही हो हरियो देहत, है ने। मतलब कि किसान के जे नींद रहे का रहे अधकचिया रहे, पूरा नींद में नहीं रहती, है ने। जे कोनो खेती बाड़ी कोनो खाए जाए सुअर तुअर से खातिर जे है आधे नींदे में उठ के जे है आवाज देती ताकि कोनो जानवर आके ना खे, है ने। चार नींद सुतलक बादे मुर्गा बाँक दिले, है ने। कुकड़ू कुल आवाज सुनले हबक। झबरू उठल फरसा कांधे लेके घाड़ दने डिहर गेल, है ने। किले कि ओकरा तो मेलानो खोले के रहे, मतलब कि अपन गाय गरू चरवे के रहे, है ने। आज पश्चिम पहटे मेलान खोलल रहे, है ने। पश्चिम दिशा में जो है वो अपन गाय गरू चरवे ले गेल हले। चरावत रहे बेसे, मुदा ओन्हे रहन गणेशक बाबू धान खेती, है ने। जने चरवो हले तने जो है गणेश बाबू के जो है धान और खेती हले। गहूम का सीजन रहे, हरी हरी गूंज मारे, पूरा जो है गहूम के सीजन रहे और जो है पूरा एकदम हरियाली जो है छाय गेल रहे वो गहूम में। गणेश बाबू और महेश बाबू गाँवे के मानिन आदमी रहत, है ने। गणेश और महेश बाबू का रहती गांव के माना जाना आदमी रहती, बड़ आदमी रहती, सगरे से भरल पुरल रहत। पुराना बीए मकीन रहत घूर पेंच, पुराना बीए मतलब कि बीए ओखिन कर ले थे लेकिन चलती पूरा बुड़बक तरीका रोल थी। दूसरे के बड़ देखनहार ना है ना, दूसर के बढ़ते ओखिन देखे ना खोजती। बीरू रहे बीड़ साहूकार के बेटा, है ना। बीरू जे रहे कौन रहे? बीरू, है ना। बीरू जे रहे का रहे एगो साहूकार के बेटा हले, है ना। तो तनी ला मिटा दे हो सके ये सब तो ले ले बा स्क्रीनशॉट, ना ले ले जरूर ले ले लिया तनी बैक करके, है ना। यह सब तो हम इनके पढ़े है, बाकी कहानियां थोड़ी लिखल देते। तो आगे कहा कहल है कि बीरू का रहा है बीड़ साहूकार के बेटा रहा है। तनियो कते कते फंसाए के एक चार बनवा भूलत, है ने। बनवत भूलत मतलब कि ककरो ककरो फंसाए के कि 1 रुपया दिले आ 1 रुपया करके ओकर से 4 रुपया असूले के काम कर हल, है ने। गाँवे पॉलिटिक्स गाँवे के रंग उड़ाए दे है, नरक बन जाहे गाँवे के जिंदगी, है ने। गाँव में जो राजनीति हवा है से का कर है गाँव के जो है रंग जो है रूप जो है ओकरा उड़ाए दे है ने। और गाँवे के जिंदगी जो है का हो जाए नरक बन जाए। दोसर दिन झबरू पश्चिम पहटे मेलान खोलक। गणेश बाबू डेगैत डेगैत आय के झबरू से रगाय कहले, झबरू तो तनी समहर के मेलान खोल कर, है ने। तोर बरदा काल खोर हमर गहूम खाए गेलो, है ने। तो गणेश जाके ओकरा धमकावा तनी बढ़िया से जो है अपन गरू चराओ, है ने। तोर कल बरदा जे रहो हमर गहूम जाके खैले आओ, है ने। तो तनी सम्हार के मेलान खोलल कर, ना चेतले कांजी हाउस ढुकाए देबो और 1 के 4 लेबो। कहे कि अगर ना तो ध्यान देबी तो तोर गाय गरू के कहाँ ढुका देबो? कांजी हाउस। कांजी हाउस ककरा कहती? जे आवारा गाय गरू रहा थी है ने, ओखिन के जो है एक घर बनवल रहा है, वहाँ लगा के ढुकाए देती, खाए पियल भी नहीं देती। से ओकरा धमकावा है कौन? गणेश, है ने। फिर झबरू कहले, नाय गुनुदा, नाय गनुदा, हमर डांगर एते चोर नखा, काल हम अपने मेलान खोलले हलो, सेले तनी बुझ समझ के बात कर, है ने। गणेश बाबू एकदमे ढोंढसल मुंह मत लगाओ, ना तो बेकार हो जतो। ढोंढसल मतलब कि एकदम ओकरा रगाए के बोलले, एकदम गोसाए के कहले, ढोंढसल है ने, गोसाए के काची एकदम गोसाए के ओकरा का कहले कि तो ज्यादा हमर से मुंह नहीं लगाओ, नहीं तो फिर का हो जतो, बेकार हो जतो। दोसर दिन बीरू और महेश बाबूक काने ई खबर मिल गेल, है ने। दोसर दिन जे ई बतिया जे है ककरा खबर मिल गेल, बीरू के और महेश के। ओखनी के छाती तो ऊंचा है गेल एकदम, तो ओखन फूले ना समय लागल थी बतिया सुन के। एगो मछली और उफर के परल ओखनी जाल पर, ओखन समझ गेल थे कि अब बेटा एक मछली जो हमनी के जाल में फंस गेल हो, है ने। फिन का बीरू और महेश अधरतिये उठ के झबरू गोहाल से डांगर खोल गणेश बाबू गेहूं खेत में जो है हकाए हाँक दे थी, मतलब कि ओकर जो है आधे राती जाए के झबरू के जितना गरू रहा थी सबके खोल के महेश बाबू के जो है खेत में हिला देना, गणेश बाबू के खेत में हिला दे थी, है ने। बिहान भेले गणेश बाबू खबर दलथी, है ने। बिहान भेले और काकरा खबर दलथी, गणेश बाबू के खबर कह दलथी कि तोर गांव खेत जो है चर गेलो। गणेश तो दाव खोजे हले, है ने, खोजे है भूले हले गणेश के, ओकरा कहिया लिए अपन हाथ में मिल गेलक बेस दाव, मिल गेले बढ़िया दाव। ओकरा अपन खेते कूदा कूदी गेलक और चरल देखी के मुड़े हाथ धर लेलक, सब चर गेल थी। हाय रे गहूम, झबरूक बरत गेहूं खाए के अघाए बैसल हत, ओने झबरू उठल तो बेरा सरे, है ने, मतलब जैसे बेरा भेले तो उठल गोहाल गेल, मुदा हुआ बरद नदारद, मतलब कि वहाँ बरद उरद तो ओकर हइये ना आल थे। टुकुर टुकुर देखे लागल बेचारा, चले लागल उन्हें जाने रोजे जा हला, है ने। एक एक डेग ऐसा उठावे जैसे कोनो अनाथ विधवा थाना फरियाद करे ले जा रहा है। गणेश बाबू खेते आटते मातर झबरू हाय मुँह काठ बन गेलक। ओकरा जे गरू अपन देखल उ झबरू अपन गरू सबके गणेश बाबू के खेत में, है ने, तो वो अपन जो है हाथे कपार लेके बैठ गया, है ने। गणेश मुँह आग कर बरसा, मतलब कि गरियावे लागले ओकरा, गणेश मारे ले दौड़े लागले, है ने, ऐसा जैसे कोनो भूखल बाघ अपन शिकार पर दौड़े है ने। झबरुओ जो है तोय हमर कहे झबरुबा तोय हमर गेहूं सदे सदे चटाए देले, आज तो एकदमे उड़ाए देले। बेचारा झबरू माटिक मेड़ बन ठाढ़ रहे, मतलब कि माटिक मेड़ मतलब कि जे आयर रहे से तरी जे चुपचाप खड़ा रहे, है ने। हजार गो गायर सुनलक, मतलब बहुत गरियले ओकरा गणेश, है ने, झबरू के। आर तो आर अपन बरद के कसाय नियर ढूढ़बैत देखी आँखिक लोर लाइन झबरू बेचारा सिसकी लिए लागल, मतलब ओकर बरधन के जे दुर्दशा हुआ हले ओकरा देख के ओखिन जे का होए लागल थी, उ का होए लागले, कांदे लागले। बरद आप कांजी हाउस के चौखट पर, है ने, झबरू पर पंचायत केस कर देलक, है ने, पंचायत ओकर पर बैठ गेल थी। ओने झबरू घरे हालत दिनों दिन खराब होए लागले, है ने, ओने जे है का होए लागले, दिनों दिन ओकर स्थिति खराब होए लागले। बिहारिक सपना खाटी सपना बन रह गेले, खाटी सपना मतलब कि ओकर जे सपना जे है वो सपना ही रह गेले, टूट गेले, है ने। मुदा 4 दिन बीतल बादे बीरू मांझी रही के ओखनिक मैंधे पंचायत व्यवस्था कर दिले। बीरू जो है ओखिन के बीच बीच में रह के 4 दिन बाद क्या कर ले, पंचायत बैठा दिले, है ने। दुयो दने से बाहबाही लुटेले, मनेक सांपो मर जाए और लाठियों नहीं टूटे पारे। तो उ का कर ले, हिने से झबरू दनेश भी बात बोले, है ने, का कहे झबरू दनेश भी बात करे और फिर गणेश दनेश भी अपन जो है बात रखे, मतलब कि दोनों दनेश से वो हित खोजो हले, ई ना सोचो हले कि हमरा खराब के, ई ना सोचो हले कि हमरा खराब के, है ने, बीच बीच में। ओकर बाद का भले कि पंचायत करवेक और झबरूक निसाफ दियावे में 20 गो रुपया झबरू से घुसू लेलक, है ने। 20 गो रुपया जो है इंसाफ दिया खातिर जो है का कर ले हले, है ने, बीरू, बीच में के रहा है बीरू। बीरू जे रहा है का करा है, एकर से 20 गो रुपया उधार भी मतलब कि घूस भी ला है कि तोरा हम जे इंसाफ दिया देबो, है ने। घूर एतवार गाँवे खेत टोले बोर गाछेक छाहुर तरे पंचायत बैसल, है ने। पंच के मुख्य रहे बीरू आर महेश, है ने। दुइयो के अपन अपन आरजू सुनवे के मौका मिललक। आखिर में गुनाह झबरू पर उतरल। गुनाह जे है कहा ककरा दिए पड़ले, ई ककर गुनाह निकलले, झबरू के, है ने। 200 रुपया हरजाना लगाए देलथिन। कै 100 रुपया, 200 रुपया जे है हरजाना, जुर्माना, है ने। हरजाना मतलब कि जुर्माना जे है लगाए देलथिन झबरू पर, है ने। ऊपर से डांट के कहलथिन कि झबरू अब से मेलान ना खोल तक, है ने। बेचारा गरीब झबरू 200 रुपया कहाँ से लान तक। गोड़े मूड़ परलक मुदा कोनो लाभ ना। बहुत गोड़ मूड़ लागलन, गो मतलब कि कहलन, लेकिन जे कोई ओकर सुनलथी ना। झबरू मने कल्पे लागलक, है ने, आर सोचलक कि बिना कसूर के उ सभिन हमरा सतावे ले लागल हत, है ने। हमर कोई गलती ना रहे फिर भी हमरा सता रहल थी। भगवान तो कहाँ सुतल हा, है ने। जबर आदमी के जबर बात, बोड़ आदमी के बोड़ बात। जबर मतलब का हुआ है, जबर मतलब बड़का आदमी, है ने। जबर मतलब बड़ा या फिर बोड़, बड़ा कैसा कहलक हिंदी में, है ने। जबर मतलब बड़ा। कहते कि बड़ा आदमी बड़ा बात, कोनो दोष करले कोनो दोष ना है ने। आज न्याय हो तक पंच परमेश्वर। आज जे है जे पंच बनल है परमेश्वर नखे, है ने। जे है कोनो दोष करे उ चाहे ना करे, ओकर लिए एके है बोड़ आदमी के। झबरू अपन घर बारिक गहकी लगाए के 500 रुपया में बेच दिलक, है ने। ई जे है झबरू का करले अपन घर बारी के जे है ने, घर बारी के 500 रुपया में जे है का कर दिले, बेच दिले, है ने। और का करले कि 500 रुपया में बेच दिलक, 200 रुपया वो हरजाना दिले, है ने। और का करले बाकी 300 रुपया से सेहे बछर बिहारी के नाम कॉलेज लिखाई दिले, है ने। तो बिहारी के नाम जो है कॉलेज में लिखाई दे है। आईए के परीक्षा में बिहारी प्रथम आयल और गुरुओं के लव पैलक, है ने। तो आईए के परीक्षा में जो है बिहारी जो है ने, बिहारी का करा है, बिहारी आईए के परीक्षा में फर्स्ट करा है, आईए के परीक्षा में फर्स्ट करा है ने। और एकर जो है गुरुजी सब भी जो है एकरा माने लगा थी, प्यार करे लगा थी, है ने। सच कहल गेल है विपत्ति जखन आवे है तब खने खने आवे है ने। जखन विपत्ति आवे है तो एकदम घूर घूर के विपत्ति है। तब ई बात हियो भेलक, है ने। हियो ई बात भेलक। कॉलेज करल के 3 बछर बाद बिहारी के बाप झबरू अचकचे जो है सिराय गेले, है ने। तो कॉलेज करे के बाद जो है झबरू जो है ने, 3 साल के बाद जो है का हो गेले, सिराय गेले, मतलब कि एकर मृत्यु हो गेले ककर, झबरू के, है ने। जखन ही बिहारी जो है पढ़े गेले तो आइए करे के बाद जो है 3 साल के बाद, है ने, ओकर बाप जो है मोर जा है। सुरुज लखे बाप बेटा बिना सुरुज लखे बाप बेटा के बिना पुलिस वर्दी में देखले डूब गेलक। जे तरी सूरज जो है डूब जा है से तरी जो है का हो जाए, से तरी जो है ओकर बाप जी भी जे भी है वो चल गए अपन बेटा के जो है वर्दी में देखे खोजल है, इंस्पेक्टर बने खोजल है, से वो बिन देखले जो है का गेले चल बसले, है ने। तले बिहारी के माय अपन घेचा हसूली बेच के ओकरा बीए करालिक, है ने। ओकरा जो है अपन घेचा जो है हार रहा जे भी रहा सिकरी सब बेच के ओकरा बीए पढ़ावा है। से बछर 3 महीना बादे पुलिस इंस्पेक्टर खातिर जो है परीक्षा में बिहारी चुनाइयो गेलक। वह साल जो है वो कहा जे बिहारी पुलिस इंस्पेक्टर दरोगा के जो है भर्ती हवा है, ओकर में ओकर सिलेक्शन भी हो जाए है। आज बिहारी पुलिस इंस्पेक्टर है ने। आज जो है बिहारी का बन गया है पुलिस इंस्पेक्टर। मुदा अपन बाप के नाय पावले मने मने कल्पे है, मतलब कि मने मने जो है तड़पा है अपन बप्पा के नाय देखा है। तो आज बाप रहतल मुदा अब की, है ना, कहा कि आज अगर बप्पा रहतल तो अब का, है ने, से सोचा है अपन मने मने। झबरूक सपना पूरा हो गेल है ने। जे झबरूक सपना हले इंस्पेक्टर बने के नौकरी करे के उ पूरा हो गेलै। ओकर मोरलोहो उबार हो गेलै, है ने। ओकर मोरलोहो जो है का हो गेलै उबार, मतलब कि कल्याण हो गेलै। उ मर गेलै भले बेचारा झबरू, लेकिन जे का हो गेलै, कल्याण जे करे खले अपन बेटा के पढ़ावे खले उ हो गेलै ओकर मोरलहो बादे। जेकर आंखें गड़े हल ओकर आरो आँख फूट गेल, जे ओकरा देखे ना पा रहल थी है ने, ओकर से जलल थी ओखिन जे आर ओखिन के जे आँख जे फूट गेलै से हियाँ कहल गेल है ने। आज दुश्मनो सहिया में बदल गेल, और जे दुश्मनी कर हले वो अब जो है मतलब कि प्यारा प्यारा मीठा मीठा बोल के जो है अपन जो है दोस्ती वाला जो है भाव अपन लाने लागले साथ में। और जो है इस तरह से बिहारी जो है का करे है अपन घरे के उबार कर दे है ने। तो ये हले कहानी ककर उबार के, जकरा अभी हम पूरा देखलिए है ने, सुनलिए जानलिए। तो कैसन लागलो नी कहानी जरूर कमेंट करके बताइए, और अंतिम समय तक हमारे साथ बनल रहलक से खातिर तोहन के धन्यवाद कहा। मिला अपन आवेला नेक्स्ट वीडियो में, तब तक के लिए नमस्कार, जय हिंद, जय भारत, जय झारखंड है ने।